ईदगाह चौक ते मौजूद आहियूं, जिते पूरे मुल्क जी पनवाकिरी में भी जश्न आज़ादी जी रैली वॾे जोश ऐं जज़्बे सां कढी वयूं आहिनि। सोहना पाकिस्तान
ये बहुत अहम दिन है हमारे लिए, जश्न आज़ादी का दिन, और हम जिसको भरपूर जोश और जज्बे से मनाते हैं, और ये हमारे लिए बहुत अच्छा और बहुत ईद का दिन है, ईद से भी बढ़ के। और हम सब मुसलमानों को ये पैगाम देना चाहते हैं कि यूं एक होकर एक परचम के तले, एक साय के तले हमें मनानी चाहिए। और हम सब मुसलमानों को ये अपील करते हैं कि सब एक परचम के नीचे खड़े होकर, और हम इंडिया को ये सबूत दें कि हम पाकिस्तान एक, कोई यहाँ सिंधी, कोई महाजिर, कोई पंजाबी, कोई पठान, कुछ भी नहीं है, सिर्फ पाकिस्तान। और पाकिस्तान के लिए पाकिस्तानी है और पाकिस्तानी रहेंगे और पाकिस्तानी होकर मरेंगे। पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान का मतलब क्या? पाकिस्तान का मतलब क्या? पाकिस्तान का मतलब क्या? हमारे जश्न आज़ादी का यही पैगाम है, कश्मीर बनेगा पाकिस्तान और मिट के रहेगा हिंदुस्तान। पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जब हमारा कश्मीर में आज़ाद हुआ, अगर इतना जुल्म होता है इसकी वजह से खुशी हमारे को ज़्यादा खुशी थी। जब खुशी होगी हमारे को जब कश्मीर आज़ाद है, इंशाअल्लाह आप लेकिन वहाँ पर माँ बहनों पर बच्चों पर जुल्म हो रहा है। हमारे बच्चे छोटे छोटे शेर है, ये जज्बा है इनके अंदर कि हम जाएंगे, लड़ेंगे उनके साथ, मोदी को जो है समझ परस ये परस मैं नहीं जानता, मैं सिर्फ मुस्लिम परस हूँ।
वॾो असांखे सबक़ु ॾिए थो त पूरे असां सॼी दुनिया खे पंहिंजे कल्चर असांजो जेको बि आहे 72 जनम ॾींहुं आज पाकिस्तान जो ऐं आज़ादी जो आहे असां वॾे जोशो ख़रोश सां असां पंहिंजे मल्हाए रहिया आहियूं ऐं पूरी दुनिया खे पैगाम ॾेई रहिया आहियूं त पाकिस्तान जिंदाबाद, दिल दिल पाकिस्तान, जान जान पाकिस्तान। पाकिस्तान की पाकिस्तान की सलामती लाइ दुआ करो, पाकिस्तान की हमेशह सलामती लाइ ख़ासि तौर हिन टाइम असांखे कश्मीर जे लाइ असांखे हमदर्दी हुजणु खपे। पूरे पाकिस्तान खे हिन टाइम जी कश्मीर लाइ हमदर्दी आहे। इंशाअल्लाह कश्मीर लाइ हमदर्दी रहंदी ऐं असांजी जश्न आज़ादी अॼु कश्मीर जे नाले जो माशाअल्लाह इंशाअल्लाह कश्मीर आज़ाद थी वेंदो। इंशाअल्लाह असांजो कश्मीर आज़ाद थी वेंदो अञा पंहिंजी ख़ुशी असांजी ख़ुशी हिन खां ॿीणी थी वेंदी ऐं असां पूरे जोश ऐं जज़्बे सां इंशाअल्लाह रोडनि रस्तनि ते निकिरंदासीं ऐं वॾी हिमत सां निकिरंदासीं। इंशाअल्लाह असांजी कोई अज़म आहे त कश्मीर आज़ाद न रहंदो ऐं कश्मीर आज़ाद थी रहंदो इंशाअल्लाह। जीवे पाकिस्तान, पाकिस्तान, माशाअल्लाह रैली निकली हुई पाकिस्तान माशाअल्लाह तव्हांखे जसूदी जेका सुल्तानपुर खां नाज़रीन जी सुल्तानपुर घटि में घटि 15 किलोमीटर पलिया खां दूर आहे। हुतां ई दोस्त आया आहिनि सिर्फ़ु पाकिस्तान जो जश्न मल्हाइण लाइ ऐं जोशी जलूस में बि ॾिसण अचनि था पिया ऐं असांजा अॼु दिलि में ख़ुशि हूंदा। तव्हां हिन जश्न आज़ादी जे हवाले सां छा चवंदा आहियो? असांखे ॾाढो मज़ो अची रहियो आहे ऐं असां चवंदा देश ॾाढी ख़ुशी सां मल्हाईंदा आहियूं। पाकिस्तान आज़ाद थियो ऐं हाणे जदोजहद कोशिशि हली आहे कश्मीर बि आज़ाद थिए, पाकिस्तान कश्मीर बनेगा पाकिस्तान इंशाअल्लाह। हर माण्हू हर वॾो जोश ऐं जज़्बे में ॾिसणु अचे थो पियो। जोश आहे हिन जो असांखे तमामु घणी ख़ुशी आहे त जश्न आज़ादी जो ॾींहुं आहे पर असांखे ॾुख आहे इंतज़ामी आहे जो पूरी टाउन जी बजट खाई थी वञे। हिन महिल ॾिसो पूरे एरिया में हिकिड़ो पाकिस्तान जो नंढो लॻायो आहे। टाउन चेयरमैन खां असांखे इहा शिकायत आहे त पूरे पंद्रहं जो बजट ख़तमु करे था वञनि। ॿिया त तरक़ियाती कम शिकायत कई आहे त बनवाकिल जी टाउन इंतज़ामिया जेका आहे उहा जश्न आज़ादी जे हवाले सां कंहिं बि चौक ते कंहिं बि रोड ते कंहिं बि चौराहे ते अहिड़ो झंडो न लहरायो आहे जिन पाकिस्तान जो हुजे। इन ते हिन साईं खे ॾाढो ॾुख रसियो आहे। कश्मीर को आज़ादी मिले इंशाअल्लाह। तो कश्मीर आज़ाद होगा तो पाकिस्तान खुशी हो जाएगी, डबल खुशी हो जाएगी और पाकिस्तान में खुशी हो जाएगी। कश्मीर बनेगा कश्मीर बनेगा पाकिस्तान जिंदाबाद। कश्मीर बनेगा पाकिस्तान। बोलो जोर से बोलो कश्मीर बनेगा। नारा लगा बदी जो आहे असां ख़ुशि नसीब आहियूं जो असांजो मुल्क पाकिस्तान आज़ाद आहे। रियासत आज़ाद मिली असां कुझु बि करे सघूं था। आज़ाद रोटी थी सघूं था, हिकु शहर खां ॿिए शहर वधी सघूं था। ख़ुशी जो ॾींहुं आहे ॾाढो। हिन खां बि असांखे डबली न मिली आहे। असांखे 14 अगस्त जी जल्दी में कई न मिली आहे। इंशाअल्लाह हर साल असां ॻाईंदा अञा वधीक भलाई कश्मीर आज़ाद थी असां चवंदा कश्मीर आज़ाद थी कश्मीर नया पाकिस्तान जिंदाबाद।
बनेगा पाकिस्तान, जिए जिए पाकिस्तान, जिए पाकिस्तान, पाकिस्तान कश्मीर बनेगा, पाकिस्तान बनेगा पाकिस्तान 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 जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद। माशाल्लाह कितना है पाकिस्तान ऐसा माशाल्लाह सुठो महसूस कयूं पिया। माशाल्लाह सॼो पाकिस्तान हले पियो। माशाल्लाह सुठी रौनक आहे, ॾिसो पाण में आहे सॼी माशाल्लाह सुठी आहे। असां सभु कुझु कयूं पिया पाकिस्तान में ये जश्न आज़ादी हमें कौन सा कश्मीरियों के लिए कश्मीरियों ने आज़ाद होने के लिए एक होना पड़ेगा उन्हें। हमें भी उन लोगों के आवाज़ बुलंद करनी पड़ेगी, उन लोगों के साथ खड़ा होना पड़ेगा हमेशा। पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जी नाज़रीन, अवां अपने अकिल जे नौजवाननि जा वीचार ॿुधा ऐं अवां उनजा करतब ॾिठा ऐं जोश जज़्बा ॾिठा। केॾा पुर जोश ऐं जज़्बे में हुया, नारा गूंजी रहिया हुआ, पाकिस्तान ज़िंदाबाद, पाकिस्तान कश्मीर बनेगा पाकिस्तान। कैमरामैन मुनवर रेव सां गॾु अयाज़ अब्बासी, सोच टीवी, पनवाकिल।